भाई, रात दिन हमन भागवत कथा सुनत हन, है नी? कइसे? सुदामा सुशीला कथा नहीं सुने हो? सुदामा सही कोई गरीब होय ना, आगे चल के रहिन ना, अउ नहीं होय ना, है नहीं अभी। वो तो धोती ल अतका जगह सिले रहय, कि अउ सिले के जगह नहीं रहय कथे। कते पहिरथन उसने? एक कनी फट गे ते आजकल हमन नहीं पहिरा। पहिली हमन आठवीं पढ़त ले अतका बड़ कप्पन लगा के पहिरन, है नी? वो समय ल हमन देखे हन दाई ददा हो। अब वो दाई पेट भीतरी ल हमन कथा वथा नहीं सीखे हन गा। ओकर आशीर्वाद होई तबे दे जगह जगह कथा बोलत हन। गरीबी परिस्थिति हमन ल भोगे ल लागे। हाँ, हमन तो आठवीं पढ़त हन, हमर पिताजी खतम हो गे। अउ घर माता हमर घर ले बाहर नहीं गे, लकड़ी ले ठन नहीं लाने हे, तब कइसे करबे? है नी? हाँ, हमला मजबूरी में पढ़ाई छोड़े लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मजबूरी में छोड़ना पड़ गे, घर ले माता बाहर नहीं निकले हे, है नी? वो लकड़ी तक ला पिताजी सब व्यवस्था करवा दे, अउ अचानक बीत जाना, ये नानमुन दुख हे का? हाँ, एक महीना ले ऊपर हानि जी समार माँ। हमर पिताजी बीत गे, अउ पिताजी बीतिस हे, अउ आखिरी आर्डर हे ओकर, हमर घर के आघू म हनुमान जी के मंदिर, बड़े जान चांवरा, ओला साफ सफाई करन, अउ बगल में ठाकुर देव, त अभी आयन त ठाकुर देव कर खड़े होय न, हाँ, ये पार ठाकुर देव, बीच में हनुमान जी के मंदिर, अउ पार शीतला, बीच में हमर घर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, वो तीनों देवता के हमर रोज प्रतिदिन बहारना बटोरना हमर जिम्मेदारी। तो पहुंचनी मनाथे गांव में, पहुंचनी। हाँ, त पहुंचनी के दिन हरे सुत उठ के, हाँ, उठिस हे हमर पिताजी कथे, "चलो बेटा हो, अंगना द्वार बहारो, माता जी के दरबार साफ करो, आज पहुंचनी हे, तिहार हे।" अउ उठे हन, अउ उठ के जात ले हमर पिताजी स्वर्गवास हो गे। वो आज्ञा दे हे कि माता जी का आंगन द्वार ल बहारो, हनुमान जी के मंदिर साफ सफाई करो, बस। वो 1 रुपया के दवाई खाइस, न कहीं खाइस। वो हमर मुंह धो के आत ले, हाँ, खतम हो गे। नानमुन दुख हे, गांव भर काम बूता बंद, कइसे हो गे? वो तो गए गा, वो तो बने बने रहिस गा, है नी? रोज ओकर वो तीनों, अउ पिताजी हमर साफ सफाई करे, नहीं त हमन करन, हमर दिनचर्या हे बचपन से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकरे पुण्य प्रताप हे जो आज यहाँ बैठे हन, हनुमान जी कृपा, माता शीतला, ठाकुर देव कृपा, आज यहाँ जगह जगह कथा बोलत हन। अतका कथा हो गे हे त समय दे नहीं सकत हन। अब 3 महीना बाद तो तुंहरे गाँव आए हन, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अभी 18 अप्रैल तक कंटिन्यू प्रोग्राम हे, फिर भगवान कइसे चलही तेला उही जाने। सब मंडली वाला मन कथे, "ते कइसे चलथस गा?" अब ह 4 नंबर में गाथा, हैं? न सुते ल मिले तोला, न चले। ते का जानबे, कइसे चलाथे तेला वो जानही। चलाने वाला वो हरे। कइसे? हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 2 दिन ते रात जाग दे, 2 दिन कथा बोल दे, है नी? उत्तरायण वाला मन के समय बंधे, 1.5 घंटा, 2 घंटा, 2 घंटा ले उपराहा होइस नी, घंटी बजान भैया कथे मन। काबर सेटिंग हो हे? अब भगवान के दया हे, रोज हमन ला बोलना हे, लेकिन कृपा हे, शरीर ला चलात हे। हाँ, उही पुण्य प्रताप हे। अउ आज ले आज्ञा दे रहिस ते काम ला हमन करत हन, सेवा करत हन माता जी के, है नी? भगवान के त आज चलात हे, कृपा हे। गरीबी परिस्थिति में घलो भोगना पड़थे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आखिरी इच्छा ओकर कि जाओ तुमन, आओ माता, आओ हनुमान जी के मंदिर साफ करो जल्दी, पूजा पाठ के समय हो जाए। उही अंतिम बात हो हमर पिताजी के, अउ वो बात ला हमन रखे हन तो कम से कम आज हमर जीवन उही में चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गरीबी परिस्थिति सबो ल भोगे लागथे। यहाँ बैठ गए हन तो महाराज आए, अइसे मत कबे, मैं गोदी घलोक फेंक सकथों। हाँ, हाँ, भारा घलोक बंधवा ले मोला। कइसे? होटल मन में लकड़ी तक बेचे हों मैं। कइसे करबे, परिस्थिति खराब हे तब। माता घर ले बाहर नहीं निकले हे, तब दिनचर्या चलाना हे, तब 35 रुपया साइकिल, 35 रुपया। 4 बजे रात के अतका ठंडी में जंगल में चल देंव, बाघ भालू के जगह हे तिहाँ। हमर गरियाबंद, हाँ, क्षेत्र हे। कइसे लागत? अइसे उखरू करे ल धरता त मैं कहीं लागत का कहा? नहीं का? भाई पेट मुंह खराब हो जा सकत हे। मैं घबरा गे हूँ, अइसे करत हे। ये का हो गे बाबा, आन दिन तो इसने नहीं करे करे। ये पापड़ मांग के अउ खा हे ना? हाँ, मोला भी गड़बड़ लागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करबे, रोज बइठई तो गाड़ी में बइठ, टहनिया बइठ, ये पिराथे, माड़ी माड़ी हे, तइसे उसेला तइसे ही हे। मोर नजर पड़ गे, धोखा खा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गरीबी परिस्थिति में सब ल जीवन यापन करना पड़थे भैया। सबो दिन ह सुख नहीं रहय, न सबो दिन ह दुख नहीं रहय। सुख अउ दुख हा, ये पहलू हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? 35 रुपया साइकिल, अउ 35 रुपया में दू साइकिल बेचों तब 70 रुपया मोर जेब में आए, बेर उते हुए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? आज भी होटल में मैं जाथंव ते हाथ जोड़थे, "आ महाराज, चाय पी ले।" एक दिन होटल में आत रहे ते हा, हे नी? वो दिन के समय, आज के समय, जे हॉस्पिटल हमन मजदूरी में ढाले हन, मोर उमर नहीं हो रही थी, हाँ, हे नी? समत खान एक झन रहिस छुरा म ठेकेदार, मुसलमान हे, हमर पिताजी के दोस्त हे। अब देखिस तहन, मैं कमाते हूँ गा कथे, तोर उमर नहीं होय बेटा, अउ कोनो देख डारही त मोला सजा हो जाही कथे। कइसनो कर दया करके वो किहिस, एला बहिर डहर निकलन मत दुहू, भीतरी डहर कमाही किहिस हो। हे नी? अउ वो हॉस्पिटल आज ढाले हन, आज वही हॉस्पिटल में हमर मन के कार्यक्रम होत हे। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भाई, राजा रंक होत देरी नहीं हे ना, रंक ला राजा होत देरी नहीं हे। कृपा सब ओकर हे, ओकर ऊपर भरोसा करके देख। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राम का नाम लेकर के देखो, राम का नाम लेकर के देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। राम का नाम लेकर तो देखो, राम का नाम लेकर तो देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। राम का नाम लेकर तो देखो, राम का नाम लेकर तो देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। राम का नाम लेकर तो देखो, राम का नाम लेकर तो देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। क्या मजा आएगा जिंदगी में, क्या मजा आएगा जिंदगी में। क्या मजा आएगा जिंदगी में, क्या मजा आएगा जिंदगी में। राम का नाम लेकर के देखो, राम का नाम लेकर के देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। राम का नाम लेकर तो देखो, राम का नाम लेकर तो देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। क्या मजा आएगा जिंदगी में। क्या मजा आएगा जिंदगी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सुदामा अउ सुशीला एक ठन सीथा रिहिस ना, लइका मन ला खवा दिस अउ पति पत्नी वो एक ठन सीथा ला आधा आधा टुकड़ा बांटिन ओमा। एला ते खा सुशीला, एला मैं खाऊं। भाई, पति अउ पत्नी ओकरे बर बने हन। हौर हौर कहीं ते बोल दे नहीं हे, कहीं कहि देबे त थोरे बने। हे नी, मोरे पुरता रिहिस दई कथे आजकाल के मन। हे नी, जे खाए आठ ते खाए पांच, वो घर वाला मरे सरे हम खाबो हम खाई। अइसन नहीं, सुशीला वो दू टुकड़ा करिस, आधा सीथा ल वो, आधा सीथा ल ये। सुदामा अपन बांटा ला भगवान में भोग लगा दिस। सुशीला कथे, महाराज, त ते भोग लगा दे त मैं काबर खाऊं? महूं लक्ष्मी माता में भोग लगा देथंव। उही आधा आधा टुकड़ा के ऋणी होगे भगवान। अउ द्वारकापुरी के तीन लोक संपदा ल दे बर तैयार हो गिस। अउ द्वारकापुरी सही महल बनइस ओकर बर। देख, त भई हमन गरीबी में घलो खान, तब ले भगवान के अनुसरण करन। ये देवता मन ल अमृत पिया दिस, तब ले भुला गे भगवान ल। हे नी? अब वो राक्षस तपस्या करिस, वो गद्दी ल पाके देवता मन कथे, "एकर मरना काकर हाथ में हे?" कहे लग गे, "शंकर जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में मरही।" कहे लग गे, सती माता जल के मर गे, शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त मई लोगन नहीं आए, मई लोगन नहीं आए त लइका नहीं आए, अउ लइका नहीं आए त मरे नहीं त कइसे हमन मार खाबोन बइहा कहाथे। हे नी? कोई तो उपाय बता दे महाराज। एके ठन उपाय हे, कइसे? तुमन जाओ, विष्णु जी कर जाओ, उही उपाय ल बताही। विष्णु जी बताही उपाय, तुमन जाओ कहिस ना, तब कहे लग गे, त चल लगा तहू कथे मैं नहीं जांव। अब्बड़ अकन लोग लइका बनाए का डर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, बनाए रहिबो तब भेजबो, तुमन जाओ। देवता मन कथे चलो जी, भगवान नारायण के दरबार में चला। तब क्षीर सागर में सोए विष्णु लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला। रसोइया म सुते हे, हजार मुड़ी के सांप में। इति देख ना वो सांप निकले हे, अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप। अउ सांप में भगवान नारायण शयन करे हे। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, वो ठंडा ठंडा में सुते रहिस, बइठ सांप में सुतही तेला मजा रही। चल तो फिर पिटी में सूत के बता ते। हमन मरहा सांप सन नी सुत सकन। हजार मुड़ी के सांप में भगवान सुतही वो, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नी सुते। से देखतेच रथे। गणेश आथे, ओला देखबे। दुर्गा माता, वो अइसे देखे। दुर्गा माँ 9 दिन ले तागा। अउ पंडा मन कहाथे तो वाह, जे पंडा रही ते जानही भइया, हम कइसे सेवा बजात हन। ते काला सेवा, ते तो सुतत हस। देखत वो हे बाबा, दुनिया ल वो देखने वाला हे। कई झन कथे, हमन जोत ल देखत हन का कथे या, दुनिया ल वो देखत हे, ते जोत ल देखबे? कइसे? वो देवी देवता बइठे हे, ते सब ला देखत हे, ते मइनसे ल कहीं देखे ल सकबे? कइसे? का का आथे रात के तेला हमन जानबो कहाथे। त ओतका बड़ बइठे ते कइसे सूत जाथे का? वो नी जाने। ये हमर ऊपरी बुद्धि। कइसे? भाई जे दुनिया के रखवारी करत हे, दुनिया के रक्षा करे हे, तेकर हमर रक्षा करे सकबो का? कइसे? ते कतको तंत्र मंत्र जान, कतको विद्या जान, कतको बिगाड़े के कोशिश कर, लेकिन ओकर इच्छा नहीं हे ना, त कहीं नहीं कर सकत दारा। ओकर बिना पत्ता नहीं डोले, ते डोलबे। कइसे? सुतबे अउ सुती देबे, त जोत ला कोन देखे? कई जगह होय उसने, सुती तहाँ सुतीच गे कथे यार। त सुतही ते सुतहीच का, कइसे जागते रही? उसने गोठ हे हमर छत्तीसगढ़ी में। हाँ, खइस पीस अउ सुती तहाँ सुतीच गे कथे बहिनी। त ओमे का, वो का मतभेद के बात हे? अउ सुती ते सुत गे, खतम करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवी देवता अइसे देखतेच रथे, अइसे लीप लाभ नहीं करे। कइसे? हाँ? हमन ला बीमारी झपा हे, आई, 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 अइसे। एके कनी होही तहन मुदायल धरथे। हाँ, अभी देखबे ना, झप झिप शुरू हो जाही, हेडलाइट फेर टक टिक शुरू होही। काकरो बाजा बाजही त बट ले देखही तहन फेर अइसे मुंद देथे। अब देखत रहा, एक के 2 घंटा में सुवही दे। त हम कहाते साथ देख डारेन, वो अब्बड़ जुआन के उसने करे। से कहे, वो सुत सुत के टकराहा हे बिचारी। मैं देखथों तेला नी छोड़ों, भोरहा मत रबे। हव, उसने मन मोला देखाउल मत दे। मैं साफ बतात हूँ। देवी देवता सुते नहीं दाई ददा, फेर वो सुरहुती के दिन गाना बनाए हे गा। तब पहली गाथे चौक चघाथे ते वेद पुराण में वर्णन। तब एक पतरी रैनी भैनी राय रतन, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली कइर के होथे माँ। एक पतरी रैनी भैनी राय रतन, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली कइर के होथे माँ। दुई पतरी, चौकी चघाथे हो। हाँ, अब तो लइका मन घलोक पढ़ाथे। सीखे रबे बेटी, त ससुरार में जाबे, तो ससुर के मुड़ी में चौक चघाबे। अरे सीखे रबे तब चढ़ाबे, नी जानबे त काला चढ़ा। कइसे? ये हमर भारतीय संस्कृति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अउ गाथे, गौरा सूते मोर गौरी सूत, ते फरा रोटी खाओ सूत मारो दा। देवी देवता सुतही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? एक ठन अउ गाथे, गौरा सूते मोर गौरी सूते हो, ते ह सूत, कोचई मोचई खाओ, उधर मार, देवता सुतही। कइसे? एक ठन अउ गाथे, बाजा सूते वो बजनिया सूते, बजनिया भले सुतही, बाजा सुतही वो। कइसे? अब सोच न ते हवे। अउ ढोलक वाला ला हमर रोज बजात हन ढोलक ला, अउ ढोलक कतिस में सुतत हों कही त ढोलक वाला काला बजाही एला? अब बाजा ल कतको जुआन बजाओ त बाजहीच का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी देवता नहीं सुते, दिन अउ रात दुनिया के निरीक्षण करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले जात हे। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। विष्णु जी के चरण दबाथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में श्री श्रवण कुमार साहू, श्रीफल राजू साहू, हाँ, सोनम साहू।